ए मंडपे माई 10-12 जना आपण सारी वर वाट जोवायचा। ऊ माता पुन्हा उठवायवाळ कोनी, उठवायवाळ। जोरती बोल यार, तार मुंडे पे बैठो। आवाज कमी छ। हा। हमारी यशोदाबाई कही क्या? हा, पण हानू करी। हा। विशु, विशु, विशु कोण? पण विशु तो छे मारला। हा, करताने हमारे रक्तपारायण प्रताप महाराज, ओनू घरेर हमारी बेन यशोदाबाई चव्हाण, तांडेर नायकण, एनू सामू सुद्धा 21 रुपया देणगी, धन्य। तांडेर नायकण गाडी केते ते पेन आली नायकण ते राशन। पेना मोलाई चांदी न सोनो, आव कु रुपो। अब काय करा, रुपो मोलारो टेम आवडी, चांदी सोने रियस कोनी। चांदी सोनो केन केर छ? चांदी सोनो केन केर छ? ओच प्रकारे हमारे हरिभक्त पारायण गोविंद महाराज, ते का अंबडती आव माता। पांडुलिकर, एनू सामू सुद्धा 21 रुपया देणगी, धन्य, धन्यवाद। जगेर माई सारी वाते मळिय। पण याडी बाप दुनिया मळे, याडी बाप दुनिया मा मळे। हा, मळेनी। चांदी माळ जाय, चांदी माळ जाय, चांदी माळ जाय। डोकरा आहे काई? डोकरी आहे काई? हा? केनी फटको ये बा कर केलो काई? केनी फटको याडी कर केलो काई? कोनी, कोनी। केतो आता? हा, हा। केतो आहे। काका मरगो? हा। फिर काका के दिया। के दिया। फुफा मरगो? चुलत फुफा, फुफा के दिया। हा। मासी मरगी? हा, हा। दुसरी मासी, मासी के दिया। हा। सगी याडी, सगो बाप जर चलेगो। हा। तो जान केनी फटको ये बा कर केतो आहोत काई? कोनी, कोनी। ए याडी कर फटको केतो आहोत काई? कोनी। करन एनुरी किंमत वेनी। कोनी मारे खेल याडी। गाडी मळ जाय, फोर व्हीलर गाडी मळ जाय। कोनी काई? सारी वाते मळ जाय। पण दी वस्तु जगेम पुन्हा मळे, दी वस्तु जगेम पुन्हा मळे। मळे काई नवा? मळच काई? मळे, मळे। जतला याडी बाप जीवते रच, हा, वतरा पण काय, हा। हा। काईच के तो डोकं बघा। काई ते, काई ते। पण वोनूर किंमत जायेर नंतर वच। वा, वा। जीवतेपणे किंमत वेनी। वेनी। अब हमारा रुपया गदर केला कोई। हा। बराबर तो माटी प्लेट पर पर करू पडच। वा। पण आज कोनी? हा। तू चाय जर कळ्यो, हा, की माटी सामर्थ्यशाली वेतो, हा, हा, केरी संकट उभो जातो तो, वा, कोनी काई? केरी सब वाते केरी लढाई मिटातो तो, हा, ई गणना करावच। जय जय। जायेनंतर, जायेनंतर। आज या मंडपेम पेलेती मातारी गरज छ। हा। ई याडीरी गरज छ की तारे करता तारी बेटी आ कशी त्या बेटी छ। हा। तार बेटी बेटा नात्या बहुत बोडी सारी ठिकाणी वाट जोरी छ। वा, वा। ई याडी तू पुन्हा दो, पुन्हा। हा, करता हमारे माजी नगरसेवक, हा, श्रावण भाऊ चव्हाण, वा, एणु सामुती 100 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कारण माताने एक विनंती करायची मला। पुन्हा जन्माला मी एक बार याडी करो। पुन्हा जन्माला मी एक बार याडी करो। पुन्हा जन्माला मी एक बार याडी करो। कोनी फिटो उपकार। काई? याडी बापेर पगे नाही। आपण दिले कातडो काढन जर जोडा शिडा जर घातीने, तरी ही उपकार फिटेनी। का फिटेनी? पुन्हा जन्माला मी एक बार याडी करो। पुन्हा जन्माला मी एक बार याडी तारो। कोनी फिटो उपकार। हा, करतानी हमारे गोपचंद चव्हाण, ते सामुती खुणा रुपये 11 रुपया देणगी, धन्यवाद। पुन्हा जन्माला एक बार याडी तारो, कोनी फिटो उपकार। का कोनी फिटो? 9 महिना 9 दन पेटे माई वगाई, रात दन वेला किदी, आवडा प्रेम किदी अपार याडी तारो, कोनी फिटो उपकार, कोनी फिटो उपकार। हा, करतानी हमारी मातारी बेटी शांताबाई अंबा तांडा, इनो सामुती पूर्ण रूपी 51 रुपया देणगी, धन्यवाद। की खरोखर याडी बापेर उपकार जिंदगी कराई फिटेनी, करतानी खूब फिटेनी। धने माई तीन वण कराई गोळी। याडी बाप जिंदगीर माई करा कळच, हा। मरे नंतर कळच। कळच, कळच। तोर दने माई तीन वेळा कराय आंगोळी, रोय लागो बाळा तार हला दिनी झोळी। हा। घटी पिसण खराई तोर ज्या तारो कोनी फिटो। हा, करतानी हमारे प्रकाश भाऊ पुनीराम चव्हाण। हा। एनु सामुती खरोखर याडी बाप काई चीज छ की जाय नंतर कळच। करतानी एनु सामुती 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। ओच प्रकारे दिनेश शंकर राठोड। हा, ये हमारे दिनेश भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। तर गुल्या, मन काय केचं? डोकरा तमेन 3 साल ताणी आंघोळी कराई। सत्तो पटकी, उंधो पटकी, मातो टेम्पो ने जाकर दाब दाबन काढी, ना छपरी जाकर खींच खींचन लांबो किरी, पण कार बने जाकर मसळ मसळ सुधो किरी। हा। पण कंप्लीट 3 वर्ष आंघोळी करावशी आई। पण आपण शेवट याडी बापेन आंघोळी कतरी वेळा करावं? एक ना। पण तमार तांडे कतरी वेळा करावं? हमार तांडे तीन वेळा आंघोळी करावं। करा। ध्यान रखाडो। हा। आखाडी एकादशी एक आंघोळी वच। वा, वा। डोकं डोकरा। हा। दुसरा आंघोळी वच सवार काही शिवरात्र आवच। महाशिवरात्री। आणि तिसरा आंघोळी काही काल याडी कीच। वचन करतं याडी तार समजू कोण को। अबे तुझी महाराज बेटे लेन एकाने तो 3 साल कराई, आणि तू सालेम तीन वेळा करारो छी। हा, हा। काय उपकार फेटो आपण? काय कुठे नाही। रोय लागो बाळा तार हला दिनी झोळी। हा। झोळी हानुक रकामे संपली हलाय रे। हा, हा। दोई हातेती बाटी करी। हा। एक हातेम गोफण के सांगू लागू तयार। वा। ओम पेनाम गुताई, एक किशोरी झोळी लगाई। वा। बाटी करती करती हला दो। हा, हा। आणि छोरा रोई लगो। वा। तो बारक्या असो गीत बोल। हा। हलो रे बाळा, हातोडी। रसोई मार रसो करू। हो। आवडाच काही केलं डोकरी। पण छोरा कच सो जाव। हलो रे बाळ्या, वाडे बेटी, चल कोडी मारन रसो करू। हमार बुल्या रोजन सोवो कच। चल कोडी काही मरी कोनी, हा। रसो काही पडो कोनी, हा। पण याडी शब्देम ताकद र। वा। सांभळ लो भी, डोकरी काही चल कोडी मर्याळ कोनी, हा। रसो काही मर्याळ कोनी, हा। गजब सोगो। सोगो। आबेर बाई देखो तम, हा। तमेन रिसा तो मर मुंडे को। हा। आबेर देखो तम, 1.5 किलोर कटला। हा। उभी मिनार मिना ट्रीटमेंट लेले थानी। वा, वा। दवाखाने। येन कळत बडा इंग्लिश। इंग्लिश कळत ना। ये हमार हॉस्पिटल। ये हमार फकीरा शिष्य छे, येन कळत। हा। एवढा कटवान काही करत ना। हा। आता ले लिय। हा। 4 आंगळ चेपल उच्च येट घातली। वा रे वा। साहेब लास्टान दरवाजा में उभी रही। हा। वो पर हनुमानच करू करे। वा। उच्च बैसना। तुझे पप्पा येती। शांत बेटा। हा। हा। छोरान कसं? हा। लढू नको बेटा। गोरमाटीचं। हा। आणि भाषा कोणच बोलायचं? मराठी। लढू नका बेटा। हा, हा। टोटो टो। बाबा, पोपो, पो। पप्पा, पो। हा, हा। तुझे पप्पा येतील. वा रे वा। छोटंसं विमान आणतील. हा। एवढीशी बाहुली आणतील. वा, वा, वा। म्हणजे विमानेर भावली लाचे सोच काही. हा। विचारणार वाळ कोणी काही? ज्यादा। म्हणजे बाकी आला की बेल. हा। बेल मारता तो लेकर, हा, काय झालं? स्वयंपाक झाला का? नाही, नाही। स्वयंपाक विचारतात मला। हा। सकाळपासून दमून गेला रडून रडून। हा। याला कोण सांभाळणार? हा। आता स्वयंपाक कोण करणार? वा। अरे काय साहेब, भुकेल भुको। भुको। हा। भुके भुके जाव साहेब, छोरा सोयनी। हा, हा। यावे छोरा सोय नको। हा। काय कसं? रडू नको। हा। गब्बर सिंग आलाय, गब्बर सिंग। गब्बर सिंग। या शोले पिक्चर गब्बर सिंग दाखवत आहोत। वा रे वा। गब्बर सिंग आता काय करावं तांडे? काय करे? वो काहीच कर सकेनी हो। हा। की फक्त आपणे कसं? हा। वत्रास पाणी। हा। रोय लागो छोरा ओना सोबते वाले। याडी झोळी भरतानी। छोडन कोनी गी रे। एक भुगळी भातेर पामडी पुढेला बांध दिनी, माथे पर डाळा। अन राणे माई चलेगी। हा। वो तो तीन लकडी छोड थाळी बांध दिनी मुंडो, हा। अन छोडी घर हला दिनी। हा। दया देवी गळा लगान हलाव कीदी, अन समजा ते चेहरा निंदा करू कीदी, पण शांत बेटी कोनी। केर करता? के बाळा करता। मा थोडा सदी सरस कपडे विचार करन, दिसा बाजरी खिचडे पर दन काढी, खाटो बिटो कोनी खादी। हा। आप देखो तम बाजरी का एक माल के काय करतो। हा। मलाई पिस्ता घेऊन येताल का? वा। मलाई पिस्ता। पिस्ता, पिस्ता। पिस्ता का छो? हा। पिस्ता, पिस्ता। ते खाटोच कोणती? हा, हा, मामा मालम छे। वजीर हजर जमो। म्हणजे केदा छ? हा। कारण मळमळ होते चोकोबार आला कसं? चोकोबार, चोकोबार। चोकोबार। हा, चोकोबार। अरे, आपल्या करता याडी सुकेम सुती, सुकेम आपणे सवारी ऊ, आणि ऊ थंडी जागे पर सुती। हा। कनपटी बांधल री। हा। कोनी काई? हा। थंडे पाणी तो आंघोळी कोनी करत 3 वर्षे ताणी। हा, हा। आणि वर उपकार काय शेवट? वा। कथानी, याडी बाप जागे माई पुरा कोनी माळा। उल्हास केरो सेन रमो रेरो बाळा। याडी बापे से तो देव छेनी दादा। नहीं तो बस आता एखाद भाटा जान 50 नारळ फोडो, ना घालो। आपणे पायवाळो कोनी। कारण कत याडी आवडा मोठो कोट जगे माई कुणसी छेनी। का छेनी? आपण 1000 चुकी जर किदे, तो याडी 100 गुणा पेटे माई घालेरो कोट छ। अन बाप, बापेकन फक्त तीन गुणा माफ होच। हा। ई हमार सरपंच साहेबेन सारी कळच, बापेकन कतरा गुणा माफ होच। हा। हा। बापेकन तीन गुणा, बाप एकला सांभळच, तीवणा सांभळच, आणि तिसरा काय कच? देखो काय करता सांग। याडी जर कधी बेटा चोरी कर्या, हा, मा थोडा केस कोनी ओळी करता। का करत करतो? आवडा यशोदा माता कसे चाडी लगाई, पण यशोदा माता कृष्ण करता अनार फरू कीदी, मार बाळा कोण लोणी खादो, मार बाळा के ढोर कोण छोडो, मार बाळा के चेंडू कोण चोरो, मार बाळा गवळण कोण नसायो, याडी अनार फरू कर। आणि तो त्रिभुवनेरो मालक र, करतानी वो माता सरीको जगे माई दुसरो देव छे, दुसरो देव।